अस्सलाम वालेकुम। त अॼु वारे हिन सम्झो हिकु नंढे वीडियो में असां डिस्कस कंदासीं त हिकु असां पंहिंजो ब्लॉग वेबसाइट कीअं क्रिएट कयूं। ठीकु आहे। हाणे ब्लॉग वेबसाइट्स उहे हूंदियूं जिथे असां मीन्स पंहिंजा आर्टिकल्स या पोस्ट वग़ैरह जेके लिखंदा आहियूं हुन में, ऐं उनमें कुझु अर्निंग जा मेथड्स हूंदा आहिनि। उनमें हिकिड़ो सुठो सभिनी खां मेथड आहे गूगल एड्सन जे थ्रू। मीन्स असां पंहिंजी वेबसाइट ते हुन ते एड वग़ैरह ईंदा आहिनि। हाणे बसि सभ खां पहिरीं त असांखे इहा वेबसाइट स्टार्ट कीअं कयूं, माना जेकी ब्लॉग वेबसाइट हूंदी आहे स्टार्ट कीअं कजे। त उन लाइ मां तव्हांखे ॿ ऑप्शन ॾिसंदुसि। पहिरियों हूंदो असांजो ब्लॉगर। हीउ ब्लॉगर हिकु प्लेटफॉर्म आहे गूगल वारनि जो, जंहिं ते तव्हां पंहिंजी वेबसाइट क्रिएट करे सघो था। हीउ ख़ासि तौर ते ब्लॉगिंग वेबसाइट्स सेट क्रिएट करण लाइ प्लेटफॉर्म यूज़ थींदो आहे। हिन में तव्हांखे सिर्फ़ु हिकु डोमेन जी ज़रूरत हूंदी, जेको डोमेन सम्झो तव्हांजी वेबसाइट जो नालो हूंदो आहे जेको। ठीकु आहे। उनजी हिकिड़ी सिर्फ़ु ज़रूरत हूंदी। हुन में हिकिड़ो ऑप्शन इहो अथव ब्लॉगर जो, ऐं ॿियो आहे वर्डप्रेस जो। हाणे वर्डप्रेस लाइ तव्हांखे ॿिनि शयुनि जी ज़रूरत पवंदी। हिकु हूंदो आहे डोमेन ऐं प्लस में होस्टिंग। ऐं डोमेन जे थ्रू मीन्स डोमेन तव्हांजो नालो थी वियो, होस्टिंग तव्हांजो सर्वर हूंदो जिथे असां वर्डप्रेस खे इंस्टॉल कंदासीं। वर्डप्रेस आहे हिकु CMS सिस्टम आहे। ठीकु आहे। जेको सम्झो त हिकु स्क्रिप्ट आहे जिते असां पंहिंजे सर्वर ते इंस्टॉल कंदासीं। हिन करे मीन्स हुन लाइ हिकु असांखे सर्वर जी ज़रूरत पवंदी। ऐं हिन ॿिनि में अगरि असां ॾिसूं त जेको सुठो आहे उहो वर्डप्रेस आहे, बहितर आहे ब्लॉगर खां। पर तक़रीबन माण्हू बि तक़रीबन जेके माण्हू यूज़ कंदा आहिनि, अगरि बजट न आहे त पोइ तव्हां ब्लॉगर खे बि यूज़ करे सघो था। उतां पंहिंजो एज़ अ ब्लॉगिंग करियर बि स्टार्ट करे सघो था। ठीकु आहे। इहे ॿई ऑप्शन्स आहिनि। इनशाला असां ॿिन्हिनि ऑप्शन्स यूज़ कंदे ऐं पंहिंजी वेबसाइट्स क्रिएट कंदासीं। हाणे अगरि मां तव्हांखे ॾेखारियां त हीअ वेबसाइट आहे। अगरि ॾिसो हाणे ब्लॉगर किथे आहे, ब्लॉगर ते तव्हां गूगल ते सर्च कंदो तव्हांखे ब्लॉगर अची वेंदो। हिते तव्हांखे ब्लॉग वेबसाइट हिकु क्रिएट करणी पवंदी आहे। उहा कीअं क्रिएट थींदी आहे, यूट्यूब ते काफ़ी वीडियोज़ वग़ैरह अवेलेबल आहिनि। इनशाला असां हिकिड़ो ॿियो वीडियो हिकिड़ो क्रिएट कंदासीं जंहिंमें माना तव्हांखे फुल ब्लॉगर जे बारे में ॾिसंदासीं त माना ब्लॉगर ते असां वेबसाइट कीअं क्रिएट था कयूं। हाणे अगरि मां तव्हांखे ॾेखारियां त हीअ हिकु सम्झो मुंहिंजी काफ़ी पुराणी वेबसाइट आहे जेकी असां क्रिएट कईसीं काफ़ी टाइम थी वियो आहे, ऐं उहा स्टार्टिंग में ब्लॉगर ते ठहियल हुई। त हाणे ब्लॉगर ते हुन में शायदि तव्हां पोस्ट वग़ैरह क्रिएट कंदा हुआ। हुन में तव्हांजो स्ट्रक्चर वग़ैरह हूंदो आहे जीअं बसि ब्लॉग माना मीन्स पोस्टूं क्रिएट कंदा हुआ। हाणे हिन में जेको तव्हां स्टार्टिंग में क्रिएट कंदा उनजो तव्हांजो हीअं डोमेन हूंदो आहे। हीअ ॾिसो न एजुकेशन 2020.blogspot.com मीन्स तव्हांजी वेबसाइट सब डोमेन ते ठहियल आहे। इहे कुझु कॉन्सेप्ट आहिनि जॾहिं तव्हां वेबसाइट ठाहिणु सिखंदा तव्हांखे ख़बर पइजी वेंदी अथव डोमेन छा हूंदा, सब डोमेन छा हूंदा। इन जे बदिरां बहितर हूंदो आहे त असां हिकिड़ो पंहिंजो डोमेन हिते लॻाए छॾियूं, छो ही फ्री वारो आहे। फ्री में बि तव्हां क्रिएट करे सघो था, जंहिंमें तव्हांखे कंहिं शइ जी ज़रूरत न आहे। पोइ अगरि तव्हां डोमेन ते ख़र्चो करणु चाहियो त उहो बहितर आहे, छो त करे उहो अञा थोरो सुठो कमु लॻे थो। तव्हांखे एड्स वग़ैरह अप्रूव कराइण में हेल्प थी वेंदी। ॿियो कमु आहे त तव्हां मिसाल जे तौर ते हीअ ॾिसो, हिन वांगुरु डोमेन हिकिड़ो वठी छॾियो को बि जेको .com हुजे, या जेके मां तव्हांखे सस्ता डोमेन ॾिसिया .xyz या .site। ॿियो हिकिड़ो आहे त तव्हां सम्झो त वर्डप्रेस ते क्रिएट करणु। हीअ वेबसाइट आहे त हीअ मुंहिंजी वेबसाइट तक़रीबन सम्झो त वर्डप्रेस ते क्रिएट थियल आहे। हिन में छा हूंदो आहे त वर्डप्रेस में काफ़ी फंक्शनैलिटी हूंदियूं त असांखे हिकिड़ो फ्री एंड प्रोवाइड थींदो आहे, त जंहिंसां असां सुठे में सुठी कस्टमाइज़ करे सघूं था। काफ़ी ऑप्टिमाइज़ेशन हूंदी आहे, उहा असां वर्डप्रेस ते करे सघंदा आहियूं, जॾहिं त असां ब्लॉगर ते न करे सघंदा आहियूं। पर स्टार्टअप मां पाण ख़ुदि जेको आहे ब्लॉगर तां वरितो हुउमि, उतां स्टार्टअप वठी करे पोइ ई मां माइग्रेट कयो हिन ते वर्डप्रेस ते। ठीकु आहे। स्टार्टिंग जे टाइम में हाणे हीअ वेबसाइट छा आहे, हीअ सम्झो हीअ हिकु ब्लॉग वेबसाइट आहे। ब्लॉग वेबसाइट्स उहे हूंदियूं जिते असां पंहिंजे आर्टिकल्स वग़ैरह इंफॉर्मेशन वग़ैरह शेयर कंदा आहियूं। त हीअ हिकिड़ी ब्लॉगर जी वेबसाइट थी, ऐं हीअ हिकु असांजी सम्झो त वर्डप्रेस जी वेबसाइट हुई। हाणे बेसिकली असां हिननि जो सेटअप कीअं कयूं, ई सिलेक्शन कीअं करणी आहे, इहो तव्हां ते डिपेंड थो करे तव्हां ब्लॉगर यूज़ कंदा चाहियो या वर्डप्रेस यूज़ कंदा चाहियो। अगरि तव्हांखे स्टार्टिंग में बजट न आहे त तव्हां ब्लॉगर ते वञी सघो था। अगरि तव्हांखे बजट आहे अराउंड, तव्हांखे मां सस्ता कुझु ऑप्शन्स बि ॾिसे चुको आहियां ऑलरेडी उडार जे ग्रुप में, जेके ऑलरेडी हिते मां पोस्टिंग जे थ्रू ॿुधाए छॾिया आहिनि। अगरि तव्हांखे कुझु परचेसिंग करणी आहे त उन हिसाब सां असां नया पेज पोस्ट क्रिएट कई आहे, ऐं जेके बि पोस्ट हूंदियूं उहे हिन हैशटैग ते ईंदियूं लर्न विथ उडार ते। ठीकु आहे। अॻिते हली इनशाला हिकु हिकु पोस्ट जेके आहे हिन ते थींदी आहे। हिन जे बारे में मां तव्हांखे ऑलरेडी ॾिसे चुको हुअमि त असां अर्निंग कीअं था कयूं। त हिन वक़्तु सिर्फ़ु और सिर्फ़ु असां ब्लॉगर ते ई डिस्कस कयूं था। हाणे इहे शयूं थियूं, ब्लॉगर थी वियो, वर्डप्रेस थी वियो, सिलेक्शन थी वई हिकु प्लेटफॉर्म जी। हाणे कुझु स्टेप्स आहिनि जेके असांखे फॉलो करणु घुरिजनि, जंहिंसां असां हिकु वेबसाइट जेका आहे सही तरीक़े सां क्रिएट करे सघूं। फस्ट ऑफ ऑल त तव्हांखे प्लेटफॉर्म चूज़ करणो आहे। तव्हां कहिड़ो प्लेटफॉर्म यूज़ था कयो, ब्लॉगर यूज़ था कयो या वर्डप्रेस यूज़ था कयो। ॿिन्हिनि जा कुझु सम्झो हिकिड़े जा बेनिफिट्स आहिनि, कुझु सम्झो न प्रोस आहिनि, कुझु कॉन्स आहिनि। तव्हां अगरि गूगल ते लिखंदा तव्हांखे कहिड़ो बहितर आहे प्लेटफॉर्म, तव्हांखे 100% मां चई सघां थो त वर्डप्रेस ब्लॉगर खां बहितर आहे। पर स्टार्टिंग जे टाइम में मां चवंदुसि अगरि बजट न आहे त आराम सां फस्ट ट्राई बि ॾेई सघो था। अगरि सिखणु चाहियो था
आहिस्ते आहिस्ते तव्हां ब्लॉगर ते बि वञी सघो था, ठीकु आहे। त तव्हां पहिरियां कम खे सिखो त असल में ब्लॉगिंग थींदी कीअं, हुन खां बाद में तव्हां वरी अलॻि सां वर्डप्रेस ते पोइ अची सघो था। पोइ जेको मतिलबु अगरि तव्हांखे लॻे त मां ब्लॉगिंग में मतिलबु अर्निंग वग़ैरह करे सघंदुसि, त पोइ तव्हां अची सघो था, ठीकु आहे। पहिरियों आहे प्लेटफॉर्म चूज़ कयो। प्लेटफॉर्म चूज़ करण खां पोइ हाणे हूंदो आहे कमु त डोमेन खे कनेक्ट कयो। मीन्स असां वेबसाइट हिकिड़ो डोमेन वरितो आहे, उहो ज़रूरी आहे वठणु। हुन खां पोइ डोमेन खे अटैच करिणो पवंदो आहे, छो करे डायरेक्ट उहो अटैच न थींदो आहे। हुन जूं डीनेस वग़ैरह जूं या नेम सर्वर जी कुझु सेटिंग्स हूंदियूं, ठीकु आहे। हिकिड़ो इहो कमु थी वियो। हाणे जॾहिं असां हिनखे अटैच कंदासीं न, हुन खां पोइ ईंदी थीम जी कस्टमाइज़ेशन। इहो हिकिड़ो वॾो चवंदा आहिनि हिकिड़ो बेसिक या अगरि ॾिसिजे, छो करे वेबसाइट ई जेतिरी सुठी नज़र ईंदी यूज़र खे अट्रैक्ट कंदी, त हुन हिसाब सां यूज़र्स वेबसाइट ते ईंदा। त पोइ इहो बि हिकिड़ो बेस्ट ऑप्शन हूंदो आहे असांखे, त जेको सुठो थीम पंहिंजे कम जे हिसाब सां असां हिते रखूं। अगरि मां मिसाल थो वठां त सेम हिन ते ई या हिन में काफ़ी शयूं जेके छो कि ब्लॉगर जे हिसाब सां ब्लॉगर में कुझु एडिटिंग जूं काफ़ी जेके न सम्झो लिमिटेशन्स हूंदियूं आहिनि, पर उन हिसाब सां बि त बि हिकिड़ो असां हिकिड़ो सुठो थीम लाइट वेट थीम आहे ऐं यूज़र फ्रेंडली हिकिड़ो थीम हुनखे लॻाए छॾियो आहे, जेको असां पोस्ट वग़ैरह क्रिएट करण लाइ हिन में काफ़ी इमेजेस लोड न पई थियनि, छो करे उहे डिलीट थी चुकियूं, ठीकु आहे। त उन करे बाक़ी ही कुझु ऑप्शन आहे जेको मां हिते यूज़ कया, हिकिड़ो थीम यूज़ कया। हुन खां बाद में वर्डप्रेस में तव्हांखे सम्झो त फ्री हैंड आहे। तव्हां जेकी शइ क्रिएट करणु चाहियो तव्हांजी इमेजिनेशन जे हिसाब सां, उनखे तव्हां हिनखे इम्प्लीमेंट करे सघो था, ठीकु आहे। त उन जो बि थीम तव्हांखे सेटअप करिणो पवंदो आहे। मुख़्तलिफ़ टाइप्स जा थीम्स अवेलेबल आहिनि, फ्री बि आहिनि, पेड बि आहिनि। ब्लॉगर ते बि सेम ई आहे, ब्लॉगर ते फ्री बि आहिनि ऐं पेड बि आहिनि। उहो ॿिन्हिनि शयुनि ते तव्हां ॾिसी करे इनशाला मां थीम्स बि शेयर कंदुसि, त जेके सुठा मूंखे लॻंदा, जेके मां यूज़ बि कया आहिनि कुझु थीम्स, उन बारे में मां तव्हांखे ॾिसी छॾींदुसि। बाक़ी वर्डप्रेस जा त हिन वक़्तु काफ़ी थीम्स अवेलेबल बि आहिनि, जीअं मशहूरु आहे जूनेट प्रेस, ऐं हीअ वेबसाइट सॼी जूनेट प्रेस ते क्रिएट थियल आहे। हुन खां बाद में एस्ट्रा थीम आहे, ऋषि थीम आहे, प्लस में ओशन डब्ल्यू पी आहे, ऐं काफ़ी ॿिया बि थीम्स आहिनि। ही त कुझु जेके मशहूरु नाला हुया। अगरि ब्लॉगर जा थीम ॾिसणा हुजनि त ब्लॉगर जे लाइ ही हिकु वेबसाइट आहे, हिन नालो ॾिसी छॾियो हितां। उन खां पोइ तव्हां हिते अगरि तव्हां गूगल ते सर्च कंदो तव्हांखे हीअ मिली वेंदो, ब्लॉगर्स या थीम्स अवेलेबल, जंहिंमें रॉक्सिफाई हिकिड़ी सुठी हिकिड़ी हिन वक़्तु हले थो पियो इहो टेम्पलेट वग़ैरह। अगरि तव्हां वेबसाइट खे ॾिसंदा विज़िट कंदो त हिकु तमामु हिकिड़ी माना लुक जे हिसाब सां बहितर नज़र अचे, काफ़ी कस्टमाइज़ेशन वग़ैरह बि अवेलेबल आहे। त हीअ बि हिकिड़ो ब्लॉगर जे लाइ थीम अवेलेबल आहे। बाक़ी जेके ही थीम्स आहिनि जूनेट प्रेस, एस्ट्रा ऐं ऋषि, ओशन डब्ल्यू पी, इहे वर्डप्रेस जा थीम्स आहिनि। इहे थी वई ॻाल्हि। उन खां बाद में असां हाणे अचूं त हाणे ईंदी आहे नीच रिसर्च। नीच में मीन्स त असांखे कहिड़ी कैटेगरी ते असांखे पंहिंजी वेबसाइट क्रिएट करणी आहे। इहो सभिनी खां चवंदा आहिनि अहम तरीन शइ आहे जेकी रिसर्च में मतिलबु की तव्हांखे रिसर्च करणी पवंदी आहे, तव्हांखे नीच कहिड़ी चूज़ करणी आहे। मिसाल जे तौर ते हाणे मोबाइल्स आहिनि न, मोबाइल हिकिड़ी सम्झो हिकु वॾी नीच आहे, ठीकु आहे। हुन में तव्हां कोशिशि कयो त पहिरियां कुझु नंढी नीच ते वञो, हिनखे असां चवंदा आहियूं का माइक्रो नीच चूज़ करणु। इनशाला हिन ते कुझु आर्टिकल्स लिखी मां पोस्ट कंदुसि, ऐं काफ़ी यूट्यूब ते बि वीडियोज़ अवेलेबल आहिनि। अगरि तव्हां नीच रिसर्च वग़ैरह सर्च कंदो तव्हांखे काफ़ी वीडियोज़ अवेलेबल आहिनि यूट्यूब ते, तव्हां ॾिसी सघो था त नीच रिसर्च खे कहिड़ी मीन्स तव्हां हिकिड़ी ॾिसो कि कैटेगरी खे पकिड़े करे उन जे हिसाब सां पोस्ट कंदा। हिकिड़ी जनरल ॻाल्हि आहे त कंहिं बि जनरल कैटेगरी ते कॾहिं पोस्ट न कयो, छो कि हुन में कॉम्पिटिशन वधीक हूंदा, त पोइ तव्हांजी रैंकिंग में अचण जी काफ़ी मुश्किलात थींदी आहे। उहा रैंकिंग वारी बाद जी ॻाल्हि आहे। पहिरियां स्टार्टअप असांखे वर्डप्रेस वेबसाइट या कुझु बि जेकी वेबसाइट ठाहिणु सिखणु घुरिजे, हुन खां बाद में हुन में कस्टमाइज़ेशन वग़ैरह आहिस्ते आहिस्ते हिकु स्टेप बाइ स्टेप कमु सिखणु घुरिजे। पोइ असां जॾहिं कमु सेटअप थी वेंदो असांजी वेबसाइट, हुन खां बाद में असां पोइ नीच रिसर्च करे माना असां पंहिंजी कैटेगरी चूज़ कई। मिसाल जे तौर ते मां पंहिंजी हिन वेबसाइट ते सॼो सॼो तक़रीबन पाइथन डेटा एनालिसिस या डेटा साइंस रिलेटेड आर्टिकल्स लिखंदुमि। मीन्स का हिकु स्पेसिफिक नीच आहे। हिन वक़्तु इहा पाइथन ते सॼी वेबसाइट आहे ठहियलु, माना मीन्स पाइथन जे रिलेटेड आर्टिकल्स आहिनि। त उन करे ही सिंपली हिकिड़ी पाइथन जी हिकु मां नीच चूज़ कई आहे, माना मीन्स हिकिड़ी प्रोग्रामिंग चूज़ कई आहे। उन खां बाद में हूंदो आहे त वेबसाइट जो एस करिणो हूंदो आहे, छो करे वेबसाइट खे जॾहिं असां गूगल में रैंकिंग कराइणी हूंदी आहे, त उन लाइ वेबसाइट जो एस ज़रूरी हूंदो आहे। हुन खां पोइ असांखे टॉपिक्स फाइंड करणियूं पवंदियूं आहिनि, छो करे ईअं न आहे त असां बसि हरू भरू पंहिंजे हिसाब सां आर्टिकल्स लिखंदा आहियूं। उन लाइ असांखे आर्टिकल्स बि रिसर्च कंदा आहियूं, जंहिंजे थ्रू असां उन ते पोस्टूं वग़ैरह क्रिएट कंदा आहियूं। हाणे जॾहिं असांखे आर्टिकल लिखंदा आहियूं त हुन में कुझु शयुनि जो ख़्यालु रखिणो पवंदो आहे। हिकु त यूज़र जे हिसाब सां त असां इंफॉर्मेशन जेके प्रोवाइड कयूं था, तो आहे कहिड़े स्ट्रक्चर में हुजणु घुरिजे, ऐं हुन खां प्लस में असांखे एस करिणो पवंदो आहे वेबसाइट जो बि। इहो हिकिड़ो वॾो इम्पैक्टफुल आहे त एस करण सां ई असांजी पोस्टूं जेके आहिनि गूगल में रैंक नज़र ईंदियूं। हाणे अगरि असां ॾिसूं त पोइ जॾहिं हीअ शयूं असां करे ईंदा आहियूं, आर्टिकल्स वग़ैरह लिखी ईंदा आहियूं, असांजी वेबसाइट ते माण्हू वग़ैरह अचनि था, ट्रैफिक वग़ैरह अचे थी। हाणे असांखे लॻे थो त असां मीन्स रेडी आहियूं इन कम जे लाइ, त असां एड्स लाइ अप्लाई कयूं। छो करे एड्स खे अप्लाई करण लाइ बि कुझु क्राइटेरिया हूंदा आहिनि, उन्हनि खे ॾिसी करे असां उन ते अप्लाई कंदा आहियूं। पोइ अगरि अप्रूवल मिली थो वञे, पोइ असांजी अर्निंग स्टार्ट थींदी आहे। मीन्स असांजी जेकी ट्रैफिक आहे पोइ उहो मोनिटाइज़ थींदी आहे।
पोइ तुंहिंजे एड्स खे अप्लाई करण खां पोइ तव्हांखे नथे मीन्स कंसिस्टेंटली कमु करणो आहे छो त ईअं न आहे त माना कुझु टाइम कमु करे हुनखे पोइ ख़तमु करे छॾियो। अगरि तव्हां कोशिशि कयो ब्लॉगिंग वेबसाइट में मेल इहा ई शइ हूंदी आहे त हुन में आर्टिकल्स रखणु घुरिजनि मीन्स कंसिस्टेंटली तव्हां कोशिशि कयो त डे बाय डे रखो त अञा बहितर कमु आहे। मूंखे काफ़ी टाइम थी वियो आहे त मां हिन ते आर्टिकल वेबसाइट ते न रखियो आहे। अराउंड 5 मार्च ते 10 ॾींहं थी गुज़रनि पर ईअं न करणु घुरिजे कम से कम असांखे डेली बेसिस ते न त ॿिए टे ॾींहं आर्टिकल रखणु घुरिजे पर मां शायदि त कुझु पुराणा आर्टिकल्स खे कमु कयां थो उन करे हिननि शयुनि ते न आहे अवेलेबल आहे पर कोशिशि कजे त पंहिंजी वेबसाइट खे अप टू डेट रखिजे ठीकु आहे। इहा शइ थी वई। हुन खां बाद में जॾहिं कंसिस्टेंटली कमु कंदो त पोइ हुन में अर्निंग जूं चांसिस सुठियूं हूंदियूं आहिनि अर्निंग माना कंसिस्टेंटली वधंदी हलंदी आहे ईअं न आहे त माना करे डंप थी वई करे पंप थी वई त उन लाइ पोइ कंसिस्टेंट कमु करण सां ई तव्हांजी अर्निंग हूंदी आहे इहो सॼो कमु तव्हांजी कंसिस्टेंट कमु ते हूंदो आहे। हीअ जेको तव्हां स्टेप्स अॻ में कयो था इहा तव्हां एड्स खे अप्रूव कराइण लाइ मीन्स कयो था एड्स खे अप्रूव करणु छो त एड्स गूगल जा जेके आहिनि एतिरो आसानी सां मिलंदा न आहिनि उनखे थोरी सुठो टाइटली कमु करणो पवंदो आहे ऐं छो करे पॉलिसीस काफ़ी जेके न हुन गूगल जी काफ़ी सख़्तु आहिनि उन हिसाब सां असांखे ॾिसणो पवंदो आहे पर इहो मुमकिन आहे। मां अराउंड 7 ॾींहंनि में हिकिड़ी वेबसाइट जो सम्झो त अप्रूवल वठी चुको आहियां उन ते थोरी थोरी मीन्स अर्निंग बि थी रही आहे ठीकु आहे छो त हुन में काफ़ी रिसर्च करणी पवंदी आहे जॾहिं टॉपिक्स गूगल में रैंक थियनि ऐं आहिस्ते आहिस्ते अर्निंग थींदी आहे। ईअं न आहे त मीन्स अॼु तव्हां वेबसाइट क्रिएट कई सुभाणे तव्हांजे अकाउंट में या हफ़्ते में या महीने में $100 अची वेंदा ईअं 6 महीना 8 महीना लॻी वेंदा आहिनि आहिस्ते आहिस्ते कमु करण सां जॾहिं जेसिताईं तव्हांजी पोस्टूं वायरल थियनि ऐं तव्हांखे सम्झ में अचे त कहिड़ी टॉपिक्स लिखिणो आहे जेके रिक्वायरमेंट्स हूंदियूं आहिनि उनजे हिसाब सां या ट्रेंड्स ॾिसणा पवंदा आहिनि इनशाला इन्हनि शयुनि ते असां डिस्कस कंदा रहंदासीं हिकु वीडियो तहत बाक़ी हाणे ही थोरो बेसिक कॉन्सेप्ट ब्लॉगिंग वेबसाइट जे हिसाब सां।